श्री राधे राधे नमस्ते। एगो भजन लायल बानी सावन में शिव जी के। अब सावन चढ़ता, सुनब सबे, कमेंट में जरूर लिखब सबे, सब्सक्राइब भी करब सबे। ऊपरा उड़ेला बेवान, नीचवा आवेला आवाज। ऊपरा उड़ेला बेवान, नीचवा आवेला आवाज। देख देख रे सेवखा, वो में के आवेला। देख देख रे सेवखा, वो में के आवेला। शिव जी आवे न मैया पार्वती आवेली। शिव जी आवे न मैया पार्वती आवेली। उनके संगवा आवे न नंदी बाबा। उनके संगवा आवे न नंदी बाबा। उनके संगवा आवे न। ऊपरा उड़ेला विमान, नीचवा आवेला आवाज। ऊपरा उड़ेला विमान, नीचवा आवेला आवाज। देख देख रे भगता, वो में के आवेला। देख देख रे भगता, वो में के आवेला। विष्णु जी आवे न मैया लक्ष्मी आवेली। विष्णु जी आवे न मैया लक्ष्मी आवेली। उनके संगवा आवे न नारद मुनि नारायण कहेनी। उनके संगवा आवे नारद मुनि नारायण भजनी। उनके संगवा आवे नारद। ऊपरा उड़ेला विमान, नीचवा आवेला आवाज। ऊपरा उड़ेला विमान, नीचवा आवेला आवाज। देख देख रे सेवखा, ओ में के आवेला। देख देख रे सेवखा, ओ में के आवेला। माई दुर्गा आवेली, मैया सरस्वती आवेली। मैया दुर्गा आवेली, मैया सरस्वती आवेली। उनके संगवा आवे न भैया भैरो नाथ। उनके संगवा आवे भैया भैरो नाथ। उनके संगवा में आवे न। ऊपरा उड़ेला ऊपरा उड़ेला विमान, नीचवा आवेला आवाज। ऊपरा उड़ेला विमान, नीचवा आवेला आवाज। देख देख रे भगता, वो में के आवेला। गणेश जी आवे न भैया कार्तिक आवे न। गणेश आवे न भैया कार्तिक आवे न। उनके संगवा में शिव गण सब आवे न। उनके संगवा में शिव गण सब